चली एगो आज अवसान माता के कथा सुनावतनी। एगो राजा रहलन, एगो रानी रहली। तो राजा रानी के कोनो लड़का ना रहे तो रानी बहुत दुखित रहत रहली। तो एक दिन उनका गांव में एगो मदारी के खेल देखावे वाला बानर बनरी लेके आई रहे, खेल देखावत रहे। तो रानी अपना झरोखा पर बैठ के देखत रहली। तो सोचली कि राजा से कही कि बनरवा के ले ले, हम एकरे से मने संगे हम एकरा के अपना देखभाल करेम आ एकरे संगे अपन मन लागी, खियाएम पियाएम राखेम। तो राजा से कहली, ए राजा साहेब, हई बनरवा हमरा के किन न दीही। तो राजा साहब कहलन ठीक बा। तो जाके मदारी वाला से कहलन, ए मदारी भाई, हई बनरवा हमरा के दे द, जितना कीमत लगी उतना हम कीमत दे। पहले तो मदारी वाला कहल कि ना, हमारी इहे जीविका बा, इहे आधार बा, इहे हम देखाई ले मदारी के खेल, तो हमें 2 पैसा मिलेला। तो राजा कहलन, ओकर चिंता तू मत कर, जितना तारा लागी संपत्ति उतना हम तारा के दे दे, बाकी हमरा के बनरवा दे द। तो मदारी वाला तो दे देलक। अब रानी अब बनरवा के नहवावस खियावस, लइका खानी अपना सब सेवा सत्कार ओकरा के करस। तब एक दिन बनरवा पूछता रानी से कि ए रानी, तू हमरा के इतना सेवा करेलू, का बात है? तो रानी कहली कि हमरा कोनो संतान नहीं खे, यही से तारा के हम सेवा करेनी। बनरवा फिर पूछता, तू यही से दुखित रहेलू? तो रानी कहली कि हाँ, हम यही से जहाँ रहिले तहाँ हम दुखित रहिले। तो कहला कि ठीक बा, अतना सा बात खाती हम जौन जौन बात कहेम तन तू मनबू? तो रानी कहली कि ठीक बा, हम माने। तो यही कुछ दिन रहत माने बनरवा के खियावस, ओकरा के माने सेवा सत्कार खूब करस, जगह लड़का के सेवा होला, नहावस खियावस पहनावस, अपना लगे सुतावस। तब एक दिन बनरवा कहला, ए रानी, हम राजा से कहतानी, जौन जौन हम कहम तन तू बात मनी है। तो कहली कि ठीक बा। तो राजा के लगे जाके कहता बनरवा के रानी के गर्भ बा, रानी के पेट बा। आ रानी से कह देले रहे कि हम जौन जौन बात कहम तन तू मनी है। तो रानी कहली कि ठीक बा। तो झूठ मूठ के तो बनरवा हल्ला कह दहल कि रानी के पेट बा, रानी के गर्भ बा, माने खूब हल्ला कह दहल। आ राजा साहब के माने कह दिलक तहरा माने आंगना नहीं खे जाए के। तो राजा कहलन कि ठीक बा। जब 9 महीना भइल तो झूठ मूठ के फिर हल्ला कह दे। तब बनरवा के रानी के लड़का भइल बा, रानी के बेटा भइल बा, रानी के बेटा भइल बा। खूब दुआरा सोहर गान बजान होता। अब राजा चाहता रहे कब अपना हम लड़का के देखी। तो बनरवा कहता कि अभी नहीं खे देखे के, न तो लड़का तो मर जाई, लड़का के 18 साल होई तब देखे के बा। तो राजा कहलन कि ठीक बा, एगो तो संतान भइल, 18 साल हो जाई तबे देखे। तब 18 साल बीत गए। तब राजा के कहता, ए राजा, एगो लड़की देखी अपना लड़का के शादी करे खातिर। तब रौदा ओही जा बारात में लड़का के देखे। तो राजा खूब बढ़िया एगो लड़की देखला, अब बारात सजाई। कहलक बनरवा कि डोली के खूब बढ़िया सजावे के बा, खूब बढ़िया सजावे के बा, इतना सजावे के बा मने झालर मोती हीरा गहना हीरा मोती सब लगा के झालर लगा के सजा दहलक डोली के। आ डोली के केहू उघाड़ के ना देखी। अब तो बारात सजा गल। अब डोलियों में लइका झूठ मूठ के कहला कि लइका बैठ गइल बा। अब लेके कहां चल देलक लो।
अब बनारवा कहलक हम जहाँ कहम तहाँ तू रखी हल डोली के। आ एगो राजा के द्वारा माने बारात माने वो लड़की के देखा गए रहे, वो राजा के दूसरा राज्य में लड़की देखा गए रहे। अब वो जो दुआरी बरियात माने खूब माने सजावट हो गई रहे कि आज बारात आई। जब एजा से राजा साहब बारात सजल आ हीरा मोती झालर सब लगा उगा के डोली के सजा के जैसे कहां लेके चलन सन। तो कुछ दूर गइलन सन तो बनारवा कहलक एगो जा देवी माता के स्थान रहे आ नीम के गाछ रहे। कहलक बनारवा कि तू यही जा ध दल सब डोली के आ सब जना जैसे हट जलो। बनारवा वही गछिया पर चढ़ गल। तो उनमें से वो माता रानी निकल के अवसान माता जात रहली डोलिया के पर्दवा हटा के देख के इतना सुंदर ये डोली है जब धइल बा ते में के दुल्हा कन्या कितना सुंदर हुई। यही सोच के जात रहली देखे के डोलिया में दुल्हा हुई चाहे कन्या हुई बहुत सुंदर हुई। जैसे है डोलिया के पर्दा उठवली तैसे माने ऊपर से बनारवा कूद गल। कहता कि हमारे में के दुल्हा दो, हमारे में के दुल्हा दो। खूब लागल उनका के अथी करे। जब माता रानी उठौले रहली तो खूब लागल रोवे चिल्लाए कि हमार दुल्हा में के गायब हो गल, दुल्हा में के हमार गायब हो गल, तू गायब कर देलू, हमार दुल्हा दो, दुल्हा दो। खूब चिल्ला खूब रोवे। अब तो ऊपर गईली फेर में। अब तक का करस एगो खूब बढ़िया 18 साल के कुंवर बनौली माता रानी। कुंवर बना के और डोली में बैठा दहली। आ बैठा दहली तब बनारवा चुप भल। आ तब कुहार लोग के डोली कहार लोग के कहलक चाल कैलक ए डोली कहार लोग कहरिया लोग आओ अब डोली उठाओ ले चल दुआरी बरात लगावे के बाद। तो अइलक लोग कहरिया लोग आ डोली उठौलक लोग आ उठा के आ ले जाके जहाँ दुआरी बरियात लगावे के रहे राजा के दुआर पर वो जो दुआरी बरियात लागल तब राजा अपना लड़का के देखलन दौड़ पूजा के बेरा। तो कहतन कितना सुंदर लड़का बा। यही से तो बनारवा हमरा के देखे ना देत रहलक। अपना मन में कहत रहलन कि कितना सुंदर हमारी लड़का बा। आज तक हम देखले ना रहनी है, पहले पहले देखले बानी। आ ओहू कुंवर साहब के बतौलक बनारवा के हई तार पिताजी हम माने सब रिश्तेदार के बतौलक। उन्हें से तो बियाह शादी हो गई, कन्या विदा हो गईली। तले ने सबके आवे के आगे ही बनारवा चल आवता। आ रानी अब तो डरे माने कांपत रहली कि झूठ मूठ के तो बानर बारात लेके गइल बा, हमें तो लइका बाना। अब तो राजा साहब अइहन तो बहुत कुफार करियन आ हमरो के जौन ना करे के तन करिहन। अभी शहरे बनारवा उन्हें से आइला केवाड़ी ढबढबावता ए रानी केवाड़ी खोला ना। तो रानी केवाड़ी तो खोलली आ कहली कि जल्दी जल्दी पूरी पकाओ, हम पतोह लेके आ गइला राजा साहेब। तो रानी से सब बतौलक कि हम तो डोली ले गई नहीं हई आ एगो अवसान माता के मंदिर रलक वही जा ध देनी है। कहार लो से कहनी कि ध दलो आ सब जना छिप जालो। तो डोली के सुंदरता देख के अवसान माता ओमे गईली है देखे कि जी कितना सुंदर डोलिया बा। उतने सुंदर में के दुल्हा कन्या होइलो तले हाँ झूठ मूठ के हाला कर देनी है कि हमार लड़का दो, हमार दुल्हा दो, दुल्हा दो। और खूब रोए लगनी है, चिल्लाए लगनी है। तो अवसान माता के कृपा भइल ह, अपन दया बरसौली ह। तो एगो 18 साल के लड़का में खूब सुंदर बना के बैठा देली है।
आ तब हम बारात लेके चल गई हैं। तो रानी तो खूब खुश भइली बात सुन के। जब कनिया आ गईली, नौकर चाकर हाली हाली सब पूरी खीर बनौलक लो, तले कनिया आ गईली। अब रानी अपना बेटा पतोह के संगे राजा खूब खुशी खुशी रहे लगलक लो। अब वानर कहल, ए रानी अब तू खुश रह, अब हम अपना मालिक के लगे जाता नहीं। जितना दिन हमार सेवा कैलू, हमरा के बहुत सेवा तू कैलू, ओकरे उपकार हम तारा के क के जाता नहीं। आई अवसान माता के कृपा हो। जय हो अवसान माता। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, हमारे चैनल के सब्सक्राइब।